बाबू। मैं बनाऊंगा तन्ने घर का चौधरी। घणे मार लिए हैं, रुक जा। घणे मार लिए। क्यों मारण लाग रहा है छोरा का, क्या हो गया? इसका कारनामा का बेरा पटेगा ना, तू भी मारेगी। क्या बात होगी सी? किल्ले की बात करे रामअवतार तै। फिर माँ, करया कौन सी बिजली पड़गी? ब्याह कर दे कोनी। अरे पहले की ब्याह मत बहू ल्याऊंगा मैं तो। फिर बेटा किल्ले बेच के ले आओगा? फिर और रुपये तो हम देंदे कोनी, और के करूं? तो किते मिलेगी जब तो रुपये देंगे। अरे बिहार वाली तेरे किल्ले भी बिकवा देगी, तन्ने भी बेच के जांदी रहेगी वा। माँ, देश के ढूंढ बसा रखे ठीक से, सारी अच्छी कोनी होंदी। देख ले, ब्याह ब्याह दिखा इसने। भीतर ना मर ले। बसा लेगा कि नहीं तू? बोलेगा नहीं। बसाऊंगा बाबू, ठीक से। के काम करे तू? के किम्मे काम ना करता हूँ, भीख मांग के खुआ दूंगा अगली ने, भूखी कोनी मरण दूं। तो क्यों छड़ दम तार रखा तने? कौन बन्नो देगा तेरा गुट्ठा से? माँ, तमे राजी कोनी, तो बाहरले कित्ते राजी होते, कित्ते बहू आवती। अरे इब ल्याऊंगा चल बहू बिहार मत, ठीक है। 60 लाख रुपया का किला बेचा है। मन्ने कही थी ना, भली बालका का नाम करवा दे जमीन। स्याणा, सच्चे बेचा है के यो किला? बेचा तो कोनी है, बात होई है इसकी उस गेली। रामअवतार ने मैं नाट गया ही कि हम कोनी बेच दे भाई किला। ठीक सा नाट गया तो, ना इस तरह आला बेचे आंदा, निर्भाग। बता। तन्ने गलती करी सारी या। अरे गलती के करी मैं, मैं तो न्यू सोचू थी, बालका का नाम हो जा, हम केरा कद मर जावां। काजल। हाँ माँ। के करा तू? कुछ ना, चाय बनाई थी बाबू खातर, ये भी उधर है। ए बेबे, चाह ना तो छोड़ तू। मैं न्यू कहूँ थी, तेरा कोई काके ताऊ का किस्सा है तो करवा दे संदीप का परथा किते ते, ना तो यो किल्ले बेचण ने उतर रहा है। हाय माँ, करवाण ने तो मैं कल ए करवा दूं, पर वाए बात से, तने बेरा तो है, इसका व्यवहार किसा से, वो किसे गेला खड़दम बजाया आवे है। कोई बात ना बेटी, ब्याह पाछा के बेरा सुधर जाइयो, निर्भाग हो जाएगा ठीक। कोना सुधरे यो, इसके लक्षण मने दिखण लाग रहे हैं। ये भले भले सुधर जाया करें, इसकी तो औकात के है। हो जाएगा ठीक बेटी, और तू किते है तो कोई कर ले बात, बहना तो सही हो, ना तो न्यू कसम मैं तो किल्ले बेच का बिहारण ले आऊंगा। तेरे कहे ते चल मैं बात भी चला दूंगी, हाँ। कर भी लूंगी आगले ते बात, पर जब इन्हें देखण आंगे जब के जवाब दूंगी? बेटी, उन तो खोल लिए ना सारी बात, कोई हिस्से का हिसाब की मिल जाएगी, वो देख सकद की। माँ, चाचे ताऊआ का तो तने बेरा ए है, कोई कोन्या, जो थी सारी ब्याह थ्या दी। एक बुआ की छोरी है, पर न्यू है, उसका ब्याह हो रहा था पहला, उसका बटेऊ मर गया, बेचारी गेल बनी तो माड़ी है, उसने ल्या सकूं थम कहो तो। ए ठीक से बेटी, उसका भी टाइम पास हो जाएगा और इसका ढूंढ बस जाएगा। बेचारी दुखिया छोरी से, आड़े क्यां का दुख कोनी होता ना, बेरा घर बार देखे राख्या, तेरे हाथ मुट्ठी में सबके में। ना, वा तो ठीक से माँ, और जब मेरे धोरा आवे भी गी, तो मैं क्यां की कमी छोड़ू है कोन्या। चल, मैं इसकी तो बात चला दूंगी। ठीक है बेटी, करिए बात तेरी बुआ तो, हैं? उससे समझा दिए, कदे वो खामखा किमे गलत कदम ठा लेवे। ना, करूंगी मैं उससे बात है। धमका तो दिया तेरा बाबू नर मन्ने, नरे मारे तेरा बाबू ने उसको ही। हैं? और इसा पटवा का ही मुश्किल तो। ये जाकर ना किल्ला का मोल टेक के आया। हैं? और? अरे उन्हें नू नी बेरा है, गांव वाले कितने भूंडे हैं, इन्हें तो नू बेरा है, घर में एकदम दोनों भाइयां का खड़दम बाज जाना तो पाड़न तो सोची, नू कसा किल्ला बेच के बिहार ता बहू ल्याऊंगा, जा ता बेचू सूं, थम तो ब्याह करो कोनी मेरा। ये घर में जो दो टूमड़ी पड़ी है ना, ये भी जाएंगी अपनी, वा तो सामर ले जाएगी सब क्या है ना। ये टूम उस बहू का घाल लूंगी मैं, तू कर लिए बात तेरी बुआ तो, हाँ? ठीक से, चा तेरे ते भी घाल दूं? ना, मने पानी दे दे, माड़ा सा ले गिलास। ले मैं दूं। चा तो रहण दे, दुखी कर ली मैं तो चा ने, नरी चा ठोकर लागी। और दूं माँ? ठीक है, कर का काम और करिए बात उससे। ठीक से माँ। या है जी, संदीप खातर जो मैं कहूँ थी। ठीक से, कर लो बात इनते फाइनल। मन्ने तो बात कर रखी है, कोई प्रॉब्लम कोन्या। भाई ती भी कह दी थी पहला ही फोन करके। वाही बात भाई। वा तो ठीक से बेबे, पर बता तो दी होगी सारी बात। ना, मैंने सारी बात खोल दी थी, माँ ते भी बता दी थी सारी बात, और माँ ने बाबू आगे भी जिक्रा छेड़ दिया था। ठीक से, तो हमारी तरफ तो रिश्ता पक्का है। हाँ। ठीक से जी, आपकी तरफ तो पक्का है, तो म्हारी तरफ तो भी पक्का ही है। मैं मेरी लाडो ने है ना, क्यां चीज की भी कमी ना होने दूं, सारी जिंदगी अपने धोरे रखूंगी। तेरी खातर ये तो पक्का करया है, दोनों बाहण कट्ठी रह जाएंगी। और के? सही है। ब्याह तो करना ही था इसका, बढ़िया है, तेरे घर में चली जाएगी। हाँ भाभी, न्यू है, या इतनी चालबाज सी तो है कोन्या, किते और जाती, खामखा ही इसने रुआते रहते पूरी जिंदगी। सही है, वो तो जीजी के घर में जाऊंगी ना, मन्ने तो इसी चीज का डर रहा करता कि कदे भी मेरी किस्मत फूटी ना लिकड़ जावे, रोज रोना पड़े। पहले तो भगवान ने मेरे फोड़ दिए थे। ए मेरी लाडो, ईब मन माड़ा ना करे, ईब ना फोड़े भगवान। ईब तने मैं अपनी गेला लेके जाण लाग रही हूँ, और उड़े तने इतनी सी भी दिक्कत ना होवे। ठीक से बेबे, तने बेरा है काम राम का, घरां छोरी दो दिन आ जा ना, तो भी ताने दे दे के मार दे हैं। अर इसने तो कितने दिन हो गए बेचारी ने, ब्याह तो करना ही था। कोई ना भाई, गाम राम तो किसे का भी कोन्या, हम इन तै के कह द्यां। ठीक सै जी, चालां फेर इब आपां, जाके माँ ने और सारी बात बता द्यांगे। ना बेबे, रोटी खा के जाइयो। भाभी, रोटी खाण का तो टेम कोन्या, इनने भी जाके ड्यूटी पे जाणा है, हाफ डे लेके आ रहे हैं। ये 2 मिनट में बना दे यार, खड़ी के सै, बना ल्यां जाके। रुक जा भाभी, सारा सामान तैयार है बेबे, खा के चले जाइयो, इतने दिनां में तो आई है। इब चाल ने, क्यां तै खड़्या हो गया अड़ै? ओ बाबू, न्यू कोनी चालूं। अर ताऊ अर सारे सोण सामण होंगे, जब जांगा। मुश्किल में ब्याह होया है। अरे के सुथरी बहू आई है। सुणै है के? या मेरी माँ भी टेम पे पावै कोनी। आऊं सूं ए। कित मरगी माँ? बाजा बेटी, बाजा ताऊ से। आ गया के? आ गया, राम राम। राम राम बेटा, राम राम। ए, बहुत सुथरे लागे बाबू ये तो। ले कर बेटी वो सोण सा। अच्छा। लोटा भी कोनी ल्याई के? ए, लोटा का के करेगा? छोरा ए जोड़ सै गिलासी, बहुत सै। ए माँ, इनकी तो भोंकण की आदत सै। तू साइड दे री, सोण सामण कर दे। हाँ, न्यू नी बोल्या करै, बहू के सोचेगी, बाबू ने न्यू बोलै। साइड दे सी, साइड दे सी, बता के रेल लिकड़ी जा तेरी। ले, चल भीतर ने। मैं भेज दिया माँ। कोई बात ना, इसका तावळ लाग रही खुला मुंह रही है। यो मेरा बाबू खड़्या, यो मेरा भाई जेठ लाग्गै है। ओए, मुंह कढ़वा रख्या हमने, चल। ए माँ, मैं को मुंह कढ़वाण दूं? ओए, ढीम सरे से, बाबू तै तो मैं घूंघट कोन करती, इससे क्यूकर करवा लेंगे? भाभी, तू तो सौ बहाना कर दियो, मैं मेरी बहू ती कोनी वो करण दूंगा। अरे, तो भीतर ने तो बड़ ले एक बे। भीतर तो पाछै की पाछै, ढक ले मुंह ने। ए, ढक ले बेटी, ढक ले, हाँ, ढक ले। आ जा। मुंह वाली। करवा ले इसका परथाला। कोई बात ना, कोई ना, कलेश नहीं करा कर, आजा बेटी। पाड़ रहा है। श्याणा, मैं एकली ना जाती, घर के सामने तो लाकड़ी पड़ी है। बावली हो रही है के? सुणे, म्हारा गाम के ये भुंडे माणस हैं, के बेरा किस तरियां देखेंगे अर के कह देंगे। अरे मैं गया ना, कोई कोनी बोलेगा। तो गाम आळे तै मन्ने के मतलब, मैं तो अपने काम सेती आई थी। अरे तेरी बात सही है, फिर मैं आ गया, मगर न्यूए निठाली पड़्या रहूं रे। इस साइड दे ही तुड़वा दूंगा तेरी लाकड़ी, अर चाल पड़ांगे, अर रहण दे तू। खामखाई को कंडा चल जाए, तेरी इसे खाल पाक जेगी। इब आए हुए तो लेके चाल पड़े। अरे सुण, मैं आप तोड़ दूंगा, तू दुखी ना हो, ठीक सै? देखिए, के सुथरी बहू आई है, शीशा बरगी धोली, भगवान ने छप्पर पाड़ के दी है मेरे ती। तू कड़े लुक रही थी, पहली कोनी आई मेरे। थम तोड़ ल्यो फिर लाकड़ी, मैं तो थमने देख लूंगी खड़ी होकर ने। कित खो गए? बोलो। हो रही है लाकड़ी, तड़कै तोड़ांगे, चाल इबे। बता तो दे, बात क्या होगी? अरे आ जा ना। अरे ओ पहलवान। हाँ। ना घणी बार का देखूं हूँ। तू न्यू बता, मेरी बहू कानी क्यां देखै था? तेरी बहू कानी मैं क्यों देखूं था भाई? तेरी बहू के किमे हूर की परी सै? घणा स्याणा ना बणै, तेरी नजर कोनी टूटै थी, या आँख लिकड़न नै हो रही थी। ए, तेरी बहू खातर मैं मेरी आँख्यां नै फोड़ ल्यूं के? म्हारै चौधरा बैठ्या हूँ, थारै बारणा के कोनी बैठ्या मैं। बात सुण ले कान खोल के। एक तो आंगली नीचे कर। आइंदा जा गल खांदा मैं कुकड़े बोलण लाग रहा है, मैं रैपटा मार दूंगा ना, तेरा कड़े गुड़ दे जाएगा। क्यों लड़ाई कर रहे हो थम? इंसान की नजर तो कितै ही पड़ जावे। मैं नकूजी ले जाओ जिसने। अरे यो तेरे कानी गलत देखै था, बता दिया, समझ गी रही है, बता दिया, नीचे तो मार दूंगा। आ जा इबे। अरे यो मुंह ढक ले बुआ। आ जा हट, चाल चाल के। न्यू बेरा कोन थप्पड़ की औकात कोनी। जीजी। अरे उठ आई तू? उठ के तो के आई, लाकड़ी लेण जा रही थी उन गेले। अच्छा। लाकड़ी तो हम लेके ना आए, न्यूए आ गए फिर। क्यों, लाकड़ी क्यों ना लेके आई? जा रही थी तो उसने बता दी होगी प्लाट का तो रास्ता। रास्ता तो बता दिया था। मन्ने एक बात बता। पूछ। यो तेरा देवर किसा है? किसा है? हाँ, मतलब, किसे तै बोलना नहीं, चालना नहीं, हर वक्त शक करना। अगर कोई देख ले ना, तो फिर उन तै किमे किमे कहना कि मेरी बहू कानी क्यों देखो थे। लाडो, बेरा ना क्यों, यो मैं जब तै ब्याही आई हूँ ना इस घर में, इसका स्वभाव शुरुआत तै ऐसा है, किसे गेला बना कर राखता ही कोना, वो किसे होर गेला लड़न लाग जा है। पर जीजी, मेरा जीजा तो इसा कोनी, पर ये क्यूकर है? आए, मैं न्यू सोची थी, ईब नहीं तो ब्याह पाछे सुधर जागा यो, पर यो फिर वे लक्षण करण लाग्या। शुरुआत में देख लिया था मन्ने यो, जब घूंघट के ऊपर टोकी तू मन्ने, तेरा जीजा इसा है, मैं खुले सिर भी हांडूंगी ना, कदे भाग आला न्यू ना कहवे अक तू सिर पे चुन्नी गेर ले, पर मैं उसने मौका ना देती कहण का। मन्ने तो न्यू लागे है, के मन्ने इस बात का डर है, कदे मैं किते चली ना जाऊं, कदे कोई मन्ने ले जावे भजा के, पर इब इन्ने कौन समझावे के। इनसिक्योर है वो घणा, उसने बेरा कोन्या के मैं पढ़ ना रह्या अर के मैं कसर छोड़ दी गांव आळ्यां ने। इतने दिमाग में भूसा भर दिया, के बतावें। पर जीजी, तू समझा के देख ले, के बेरा तेरी ए मान जावे। मैं समझा दूँ। तन्ने तो बेरा है कि नू रिश्ते ना चाल्या करे, ज्यूकर ये रोज की लड़ाई राखे हैं। पर मैं एक बात तन्ने भी समझाऊंगी, थोड़ा सा अगर वो अपनी साइड ते एडजस्ट करेगा ना, तो थोड़ा एडजस्ट तन्ने भी करना पड़ेगा। अगर वो नू तकरार करे है कि तू खुले सिर बाहर ना जा, खुले मुंह बाहर ना जा, तो कोई बात ना, ईब नहीं, एक साल पाछे वो आपे जमाने की गेला बदल जाएगा। तू घूंघट करके चली जाया कर। बाकी या बात उसकी गलत सै कि बात बात पे शक करे है वो, ये मैं उसने समझाण की कोशिश करूंगी। हाँ जीजी, पर मैं कदी इसा मौका ना देऊं कि माँ बाबू तन्ने कहवे कि तेरी बेबे इसी है। यो तो मन्ने बेरा ए है। वो जो कुछ भी कहवे ना, मैं चुपचाप मान लूँ उनकी बात। वो नू कहवेंगे ना, ओला करके चालना है, तो मैं नुए चालूँ। देख, आच्छी बात ने मानिए, लेकिन नू कोन्या अक वो खड़ा बड़दंग बजावैगा अर तू जब भी उसकी सुणिए जागी। जै कोई बात तन्ने गलत लागे है ना, तो तू माँ तै, बाबू तै या मेरे तै, किसे तै भी आके बता सके है। तू जेल में कोन्या अड़ै, अपणी जिंदगी खुल के जिए, पर मर्यादा में रह के। हाँ जीजी, पर आपने तो बेरा है, ये चीज मन्ने गलत लागी, जब ए थारे ती आके जिक्रा करया। कोई ना। मैं तो किसे आगे कुछ कहा ही ना करती। मैं समझाऊंगी। वो बाहर जाके किमे किमे कहता होगा। मेरे ते तो कहवे कोई बात कोनी, जो मेरे कानी देखे थे ना, फोन पे बात करते करते कि इंसान की नजर पड़ भी जावे, किमे बात थोड़ी ना होया करे। उनके धोरे जाकर लड़ाई करी है। यो नू सोचे है, कदे इसकी बहू ने कोई ठा ले जावे। नई नई है ना तू, जा ती। धीरे धीरे वो भी तेरी गेला ढल जाएगा अर तन्ने भी उसके व्यवहार का बेरा लाग जाएगा। या बात तो ठीक है जीजी, फिर भी मन्ने टेंशन हो जावे। इब हाथापाई होगी थी मेरे आगे, मैं तो बड़ी मुश्किल से लेकर आई हूँ इन्ने। इसने नू खून खा लिया म्हारे। देख ले, समझाण ने के समझा द्यूं मैं इसते, किसे ने नहीं छोड़ता पूरी गाल में, सब गेला बड़दंग बजा के आवैगा। तू धूप सेक ले, टेंशन ना ले, तेरे ती बना द्यूं मैं चा, अर अपने आप समझा दूंगी मैं उसने, ठीक सै? ठीक। बैठ थोड़ी देर। बेटी का बाप, जम्मा ही शर्म कोनी आंदी है? ओए। सारी हाण काम आओ। बात सुणे, एक थप्पड़ नहीं मार देगा, बराबर का हो रहा हूँ। बराबर का हो रहा, बेशरम। मैं भी बड्डा करके कहूँ हूँ। तो आगे ना मर ले। इसका मार के देख तो। अरे के गोली लगी? बताऊं तन्ने? क्या कह रहा, क्यों मारा है? वो मनोज कोनी? हाँ। उसके गेल लड़ा था। क्या तरे? के ठा रहा तेरा वो? वो मेरी बहू वाली डांडा देखा था माँ। अरे तेरी बहू के न्यारा ईद का चांद आई सै। आई सै मेरे खातर तो। ओ भाई, इसा छोरा कोनी वो। बाबू, तमने कोनी लगदा ठीक सै, मन्ने बेरा उसकी चाल चलन का। ओ बहमी, इस बहम ने काढ दे। ओए के मना खावा उसने। बाबू, बताइए इसने। आधी रात ने काम आ जा है ना कोई, वो आण कोन दे। अच्छा, थारा काम आई जाएगा, मेरा घर उजाड़ देगा। अरे घर ना अंदर कै साल हो गए उसने, आज तक शिकायत सुनी है? बाबू, ये उसकी नीत में खोट आ रहा, ठीक सै। घणा फालतू बोलण की जरूरत ना है, समझ में आई? अर इस दिमाग ना, ना ठिकाणा राख ले। ना, नई बहू इसे का आई है। बता दिया, आगे ना तो अपने घर कानी आना चाहिए और ना उससे बातचीत होनी चाहिए, कह दिया उसने। वो तो न्यू ए आओगा। न्यू आगा तो आँखां फोड़ूंगा, मेरी बहू कानी लखा के। तू फोड़ के दिखाइए, मैं बताऊंगा तन्ने। माँ, मुश्किल तो मेरा ब्याह होया है, और जब तड़के किमे चुक होगी तो मैं कित जाऊंगा फिर? अरे किते ना जा पाऊ ऐसे तन्ने छोड़ के वा, तेरे धोरे रहेगी। वो तो लंबा ठाडा माँ, अर मेरे तै सुथरा एक मिनट में पसंद कर लेगी। ठीक सै, मन्ने छोड़ के जांदी रह गई, भित्ता सिर मार मार के मरूंगा मैं तो। इसी पसंद करे ना वा, तो इस पौआ से का कोनी आवे रे, वा भी लंबा ठाडा कहे जावे रे। माँ, एक मिनट में बदल जावे, लुगाइयां का गुद्दी पाछे में तो होत ना के बेरा। ठीक सै, तन्ने बुढ़ापा में टूक खाणे ढंग से खा ले। इसे बात तो दिमाग खराब हो रहा है इसका। म्हारे तो टूक रुलावेगा, दिख गया ढंग मन्ने। ना कहूँ था ना, इसका ब्याह ना करो, देख लिया ही। अरे तो के करा जब यो न्यू रोवे था, तो अक मेरा बन्नो ना ल्या के छोड़ दे। इब यो सिर फुड़वावा किसे न किसे के लिए। सही सै, फोड़ देगा कोई भोभरा साला का। मैं तो करा भाई। इस तरह वाली बात पहले बताया करें, ई बताइए दोपहर में। फिर क्या हो गया? कै दिन पहले की कह रखी, जब कर ली सुनाई, तेरे तो काम में पूरे ना होते। आवांगे ना, इतने रात हो जाएगी, बाजार में तन्ने बेरा ना कितनी भीड़ पाओगी। होण दे रात, जब इतना बेरा पटेगा। अरे तो सुट्टे तो लेने थे, पाछे ले आवां और एकदम जमा वो करया है। कितने एक दुआ दिए तने, क्यों गला में जुलूस लिकड़वा रहा है? घरां भी तेरी यह कैंस थी, इब आड़े भी। तो यार, मन्ने तेरे ते कह तो दी, दो चार दिन रुक जावा ना, बढ़िया दुआ ले आऊं। मन्ने ना रुकना, इब भी बढ़िया पाऊंगे उड़े। नु कह देने मेरे तो खर्चा पानी कोन्या। सारा सौदा सै, ठीक सै, तन्ने नाटे हूँ, सुट्टा की अलमारी भरी है, पर ना, तन्ने तो और चाहिए। जब मैंने कह दी ना, मेरे भाई का ब्याह है, मन्ने नए सूट चाहिए तो चाहिए। तो भाई का ब्याह इब्बे थोड़ी है, महीना पड़या है। तो क्यों ऐसे मुंह को नहीं के? साड़ी भी लेके आणी है, के दुआ देगा तू? आजकल सिमे सिमाए मिले हैं, ठीक सै। मन्ने वे कोन्या चाहिए, अपने पसंद का ल्याऊंगी। तन्ने दुआने हो तो चाल, ना तो मैं उल्टी जाऊं घरां। चाल, बस भी लिकड़ गई होगी, तेरे तो ये रोने। बेबे, पहरा ना जा रहा पर ये। इसने ना साबुन लगा के ना या वैसलीन लगा के फिर चढ़ा, ना तो न्यू तो खाल पाट जाएगी। हाँ। ठीक सै। काजल है? तेरा जीजा रुक्के मारे, जा, बोल का। हाँ जीजा। ओ, रोटी घाल दो ना, भूख लाग रही है। ठीक है, मैं घाल लूँ। बैठ जाओ आप, बेबे तो कपड़े प्रेस करण लाग रही। के सौदा रहे हो? अरे ते तीनों कोई थी ना, मुंह ढक लिया करे। इब तो कोई भी कोन्या, जीजा ही तो है। अरे तेरी लुगाई कोनी के, तू तेरे आली पै कोनी मांग सकता रोटी? तो मन्ने तो याए बुलाई थी। रुको, क्या हो गया? क्यों चोटी में बुड़का भरण लाग रहा है? भाभी, इसका ही देख ले, चोटी में तो बुड़के यो भरे है, इसकी नजर गलत रही है। नजर गलत? के कर दिया इसने, इसा बताओ किमे। यो कमरा में बड़न हो रहा, इतना फालतू और के करेगा? मेरी लुगाई पर डोरे डाले यो। ओ पागल आदमी, मन्ने भेजी थी बाहर, मखा तेरा जीजा बोल रहा है, पूछ इन पे के कहे है? कौन जीजा? ये रिश्ते नाते कोनी चाले अड़े। जेठ सै, जेठ वाला नाता बरत्या करे, बोला करया करे। जेठ बणे ने इसने एक महीना भी कोन्या होया है, अर जीजा 2 साल तै सै यो। असली बात तो छोड़ ना, कौन मरया कौन जिया, ई वाला काम चल रहा है अड़े। इतना सा काचा कोनी होता संदीप, हर बात पर ना टोक्या कर तू इसने। बता दिया, तो आइंदा ये हरकत पागी ना, जीता मार दूंगा। न्यू क्यूकर जीता मार देगा? अपनी भांजी तो मरवाण खातिर ल्या रखी है इस घर में। तन्ने ब्याह तै पहलां न्यू कही थी, राजी रखूंगा, न्यू करूंगा, न्यू करूंगा, तू तो न्यू करी जेल करके रख लिया इसने। राजी तो रख रहा हूँ, पर ये फंड कोनी चला है। भाभी, बात सुन ले, लुगाई मेरी है, मैं जिस तरह रखूंगा ना, अरे पूरा हो गया। फंड के खिंडा दिए, साली ए तो है। और रोटी मांगी थी जीजा ने बस। यार जीजा, साली का भी नाता छोड़ तू। इब अगर पहलां तै इसने मुंह देख रखा है, तो इब ओड़ घूंघट करवाण का मतलब है, के बणा सै? मन्ने पहली तै मतलब कोनी, मन्ने इब तै मतलब सै, तेरी कह दिया, समझा दे भाभी, कदे वो करे। मन्ने तो तन्ने समझाणा पड़ेगा, और कुछ कोनी आई घर में। तेरे करे तै कड़े पड़े है। ना, हमने दोनों जने न्यू सोचो इसका कुकर बस गया सब में। हाँ, मैं हड़प ल्या रे। संदीप। तो तेरा मन नहीं होगा, अपनी मान ले रही हूँ। ये इस भाग वाली ने तो पहले ही बहुत बड़े दुख देख लिए, आड़े भी क्या मार लाग रहा है। रुक जा स्याणी, गलती होगी भाई संदीप, ठीक, मैं हाथ जोड़ूं। हाँ, तो मैं जोड़ लूंगा, ठीक सै। तेरे बनवारी है ना, इस तै मांगा कर जो कि तेरा खाणा पीणा, नहाणा धोणा। ठीक सै भाई, गलती होगी। अरे बता दी है, सोच लिए। घणी आंगली ना दिखावे इसने, घणी हो रही तेरी। खामखाई में छोटी छोटी बात, अभी इतनी तो इसकी उम्र भी कोन्या, जितने तू ड्रामे तार दे चला जाता है। घणी बार कोनी लगा जीता मार। चल। मार देगा तू जीता, तू ऐसे छूट रहा है क्या न्यारा? ये के सांग खंडा रख्या है, बाजार सा बना रख्या तन्ने? ये सारे बैग खाली करूँ थी, मैं सोचू थी कि कपड़े तो अलमारी में जचा दूंगी और बैग टांड पे गेर दूंगी। बेरा कोनी, किमे तो तू नहीं बसण दे, रहंदे खुंदे ये घर के नहीं बसण दे। किते सामान ओड़ा पड़्या पावा, किते ओड़ा पड़्या पावा। तो शाना, ब्याह का माहौल था, ये जल्दी जल्दी तो निपटा ना सकते, धीरे धीरे सफाई होया करे। ब्याह ने कितने दिन हो गए? अरे वो ध्यान कोनी। थम इतनी टेंशन ना लिया करो, और छोटी छोटी बात पे गुस्सा होना, वो किसे तै उल्टा बोलना, ये अच्छी बात कोन्या। अच्छा, तू मन्ने ज्ञान सिखाओगी? तू पैदा भी कोनी होई थी जब तो मन्ने ज्ञान सीख लिया था, के बात कहनी और के ना कहनी, ठीक सै? मेरी बात तो सुनो, थमने इसे बात का डर है ना, कदे मैं किते चली ना जाऊं। सच में, मैं थमने छोड़ के कदे भी ना जाऊं। बस थम मेरे गेल अच्छी तरह रहो, बात बात पर शक ना करया करो। बावली हो रही है के तू? विश्वास तो रखो मेरे पे। लुगाई किसे की कोनी होंदी, 1 मिनट में बदल जा, 1 मिनट में मरवा दे आदमी ने, ठीक सै? मैं सच्ची डरूं हूँ। ना शाना, इसी कोई बात भी कोन्या। सारी भी एक सी ना होती, कोई तो न्यू सोचे मेरा घर बस जावे और कोई न्यू सोचे उजड़ जावे। सुन ले बात, चुप, जिस तरह मैं कहूँ न्यू चाल। बाहर ले कोनी। मेरे गेली जिंदगी काटनी है तन्ने, दूसरे गेली कोनी। तुम फिर अच्छी तरह तो रहो। मैं तो जीजा स्टार्टिंग ते कहते आई हूँ, 2 साल तो जानू। मैं कौन जीजा और कौन, मन्ने वो मतलब कोनी। तो जीजी ने भी तो आज ती मुंह ना ढक्या, घर में तो कम से कम चैन आन दिया करो। कुआं में डाक मारेगी, तू मार लेगी के इसका गिल्ली? जिस तरह या कहेगी न्यू कर लेगी, तड़के तो या के रख के, के कहोगी, सारी इससे की मानेगी। फिर तेरा खसम भी किमे कोनी मानना तू। तो मैं तो थारी सारी बात मानूं, तम भी तो मन्ने समझण की कोशिश करो। तेरा मैं रपटे मारूंगा, अड़े चा चा करण लाग री। आई है ज्ञान देण आली। ठीक है। चुप। जिस तरह मैं बोलूं ना, नुए हाँ में हाँ, ना में ना। नहीं या घेटी दिखे ना, तार दूंगा। के करा हाड़ा बैठा? घाम सेकूं हूँ। सेक लिया घाम तने तो, इस ढूंढ में आग लागण आली हो रही है को दिन में। ईब के हो गया? वो टिंगर ने डांट ले, वो नरा बहम करे उस बहू पे। डिम्पल ने बेरा ना पाणी मांग्या के रोटी मांगी, उसके गल में पड़ गया। बोले, तू जेठ लागे है, मैं मुंह ढकवाऊंगा, और तेरी साली कोनी, और तू तो न्यू सै अर वो सै। मन्ने इसे बात का डर था, अर जिद्दे ब्याह कोन करूँ था इसका, जिद तो तू भी कोन मानी, कर दे बराबर का, कर दे बराबर का। फिर मन्ने तो न्यू ए सोची थी, हम मर गए तो इसका कुण रुखाला सै, ढूंढ बसा लेगा। यो बहम है ना, यो बहम छोरा ने खो के छोड़ेगा। सुसरा गंदा है यो, किसे का कोनी, इसने नू समझना चाहिए। अरे उसकी साली लागे है, पहला देखोड़ी खूब, अर आड़े भी आया कर दिया। उघाड़े सिर ना हांडा कर दिया टिंगरी। अरे इब देख ले। ईब के न्यारी होगी या। मेरी बहू ने देखा सा, तेरी बहू ने देख ले। कोई मत जरूरत कोई ना इसता बोलण की। अरे घर में रहेगा तो बोले भी का अगला। के बेरा के काम पड़ जाए, न्यू तो कल ने यो हमने भी कह देगा। मेरे ते भी कहा है, बोला खंगारा करके आया कर, रोटी उड़ा खा लिया कर प्लाट में। स्याणा, इसका इलाज बांध दे, नहीं ढूंढ उजड़ेगा। देख लिए, बसण तो पहले। इसमें तो वा बन गई, बोले मूसे ने पागी हल्दी की गांठ, और वो पंसारी बन बैठा। यो वो पंसारी है तो। इसका ब्याह तो हो कोन था, बहू आगी सुथरी, हाँ। लांबी ठाडी। इसका एक के बहरे ही जा है, कदे तने छोड़ के भाज जा, कदे कोई इसने ले जा। कुण ले जा था स्याणा? अरे इसी बेहुदी वा बहू कोन्या। तने बेरा वा पहले ही दुखी आती। ई बाड़ न्यू आके न सुख मिल्या उसने, अक दो टूक टाइम तो खा ले है, अर म्हारा बरग्या का साथ मिल रहा है। खानदानी बालक सै संस्कारी, नहीं इससे का दो धोल मारे। आजकल लिया तने बेरा कोनी किसी है। मैं सारी समझू हूँ, वा बल्लू की बहू देख ले, गोड्डा तला दे का मारा मेरा साला ने। फिर वो भी घाट कोनी, सही करा है वा। उसने भी बेचारी ने कई दिन हलीमी राखी। नी के इज्जत रह जा जब लुगाई आदमी पै हाथ ठा दे, अर यो एक काम या कर देगी तो यो मुंह दिखाण जोगा रह जाएगा। बेटा तो म्हारा ए सै। ठुआन के काम करे है। मेरा तो छाती में पां ला दिया छोरा ना, ना ब्याह था जब म्हारा जीना हराम कर रहा था, मेरा ब्याह कोनी कर दे, मेरा ब्याह कोनी कर दे। अभी अब बहू आगी, इस पर शक करे सै। स्याणी न्यारा भी कोनी घेर सकते, तड़का खुंड बजाई पाओगा के बेरा किस गेली। मेरा नी तलाकी गाम का यो न्यारा इतका चांद पैदा हो रहा। आ जाई बे, चा पी ले, चा बन रही सै। चल। ठीक सै, मैं समझा दूंगा, तू टेंशन ना लेवे, अर आराम तै रह उड़े, अर दो चार दिन में आ भी जाऊंगा मैं। ठीक सै। के बात होगी? बात तो के होगी स्याणी, उस नैना का फोन था, नु कहा वो संदीप उड़े सारी हाण चिक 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 रखे है। क्यों, के हो गया? के बेरा, नैना तो नु कह कसूता ही सक्की सै, वो संदीप नु कह सै, तू मुंह कोन ढकदी, गाल में उघाड़ मुंह चली जा है, चुन्नी कोन लेंदी, घरा भी कोन टिकण देंदा उसने। संदीप की सोच घटिया है, अर ऊं भी नैना सब किमे समझे है, घूंघट रबता सब कुछ राखना आवे उसने। अपने घर ने भी वा क्यूकर इज्जत रहा करती। मन्ने बेरा सै, नैना ने बता दी मेरे ते सारी, अर कह थी, भाई मिल जिए, मैं जा आऊंगा। हाँ तो कह दियो, और काजल ने भी कह दियो, थोड़ा समझावो उसने। काजल ने तो समझा लिया, मानदा तो कोनी। मौसा मौसी ने भी खूब समझा लिया, पर वो तो किसे कोन मानदा। नु कहा गांव वाले के लिए लड़ाई मचा ले है। इसा के बटेऊ होया जब वो किसे के भी ना मानता, घर ने वो ही रहेगा फिर। के बेरा, जब तो काजल ने जिद्दी कर ली, अर मैं भी नाट कोन सका, अर नू थी दोनों भाण दाऊ रहेंगी। या तो बात आपां सोच रहे थे, और किते भेजा है, ब्याह कराए, अपना भरोसा ना था, क्यूकर राखे, क्यूकर ना राखे, क्यों? वाह बात है, पहले छोरी की कितनी बिरान माटी हुई थी, आपां भी नू सोचा, ले सुख के घर में चली जा, आपां ने क्यूकर बेरा था, और भी बिरान माटी होवेगी। या ये तो बात है स्याणी, मन्ने के बेरा था, नू बनेगी। चल ले, कोई ना कोई तो राह घाल लाएंगे। सोची आजा। तो नू ये थी, ला काजल भी ब्याह राखी है, वा भी ढंग तै रह है, तो नैना भी सुखी हो जाएगी। डिम्पल तो बहुत अच्छा आदमी सै, वो संदीप के बेरा न के गोली लागे सै। तो उसका भी तो एक के खून है। तने तो स्याणी दाऊ डाल बेरा है, एक बेल के दो फल लागे, एक मीठा अर एक खारा, अर यो संदीप वो एक खारा फल है। कहवे तो ठीक सै तू, फिर समझा के तो आना पड़ेगा तने, हर एक के बार दाऊ समझाया ये। ठीक सै, आजा तू रोटी पो ले। क्यों, ब्याह गुड्डा गुडिया का खेल थोड़ी है, एक बार ब्याह थ्या दी। अंडा के दिया, वो गोसे भी बिना सूख रहे। वो संदीप ने समझा ले भाई साहब। के कर दिया ये? वो न्यू बोल्या, मेरी बहू कानी देखे तो मेरे यार, मैं इसा माणस के सूं, उसकी बहू कानी देखूंगा। ले। बालक सै मेरे यार, मेरे मैं तो। यो नाक कटवाओगा पूरा गाम। थारे गेला भी लड़ाया के? उसने तो है ना इतनी गाल दी है, मेरा तो देश बना की। सारे घरक्यां के नाक में डंडा दे रख्या उसने। न्यू के काम चालै, समझा ले उसने। देखो जी, उनकी तरफ तै है ना, हम माफी मांगां हां, अगर आपने घणा ही बुरा लग गया हो तो, और कहोगे ना तो उससे भी माफी मंगवा देंगे। बुरा लगण वाली तो बातें करे था वो। जी काल तो पावे ही है। वो बालक बुद्धि है इबे, उसने इतना ज्ञान कोन्या। भाई अजमेर, तन्ने के, मन्ने कह दे, इसा आदमी है। अपने घर की बात नू नहीं उड़ाया करदे हैं। तो और के कहूँ, सारा का नू ही हो रही है। कोई बात ना। बोल गया, वो नू बोल गया। समझा देंगे। किमे फालतू तो नहीं कही आप तै? फालतू तो बोल्या है वो, मेरा करैक्टर पे आंगली उठा दी उसने। देवर, हाइट की गेल्या उसका दिमाग भी बचपन में रुक लिया था। घणी सीरियस ना लिया करो उसकी बातां ने। भाभी, इन बातां पे ना खूंड बाज जाया करे। मैं समझू हूँ बात सारी देवर, पर करूँ के? समझाऊं भी बहुते सूं, बावले से के दिमाग के में ना पड़ता किमे। वो तो मैं नू सोच के आ गया, मैं आपस परी का काम सै, नहीं तो कुणबा घाणी होंदी है, बाहर को लग ना, ना, बहुत सही सोची थमने, अर मैं नू चाहूँ हूँ आगे भी सोचे जाइयो। कदे वो किमे कह दे ना, थारे भाई तै बता दियो, अर नी मेरे कानां में तो घाल ए दियो, मैं गितवाड़िया में रोज आऊँ हूँ। ठीक सै। ठीक सै, आजा चल घर कानी, चा पी ली। चल। बाबू, ओ तेरी बोड़िया छोड़ की डगर गी, अरे हाथ जोड़ की कहूँ उसने ल्या दे। ठाडे में दाव डिगर गी, अर कती भी कोन्या ल्यावे, कुछ कर लिए चाहे। सही सै, चली गई तो न्याल होगी। उसके बिना मैं मर जाऊंगा। बेटा, एक काम कर, तू मरे जा। अरे हम तो तन्ने भूंडे लागां थे। नी मरण देना। कदे डिम्पल पर शक करे, कदे बाप पर शक करे, कदे कोई अड़ोसी पड़ोसी आ जा, किते उठण बैठण जोगे छोड़े। आधा गाम में बेइज्जती करवा दी इसने। तो घर कुणबा भी कोन्या छोड़्या, मन माने किसे होगा चपट जाया करता जाके। को मतलब राह चालती ने देख भी नहीं सकता के? अब तेरी बहू के सोने मोती चिपका रखे थे भगवान ने, अब तोड़ तोड़ के भाज जाएंगे। भाभी, मेरी समझ में आ गई। अरे तेरी बेबे है, अरे तेरे पैर पकड़ूं, तू ए ल्या सके है उसने, माँ। मेरे पायां में को गंगा बहती ने। मेरी बात सुन ले, इब वा बहू एक तर लगता आवे कोनी। बेटा, शक करणिया का न्यूए ढूंढ उजड़या करे, जुकर तेरा उजड़ गया। बढ़िया करगी वा, मैं तो न्याल होगी, गंगा नहाई होगी। वो तो शुक्र सै, और कोई होंदी तो के बेरा फांसी फूसी खा जांदी, घर नै गई है। फंसवा दे रे सारया ने। यो तो बहू ने संभाल लिया। अरे बाबू। अरे कितने दिन हो गए उसने बहू ना आई ने, तने सूखा टूक को खाण दिया ना। इब तू बाबू कानी देखा थी, इब तू मेरा भाई ना बोला थी, इब तू गाल में मुंह उघाड़े खड़ी थी। माँ। अरे वा लुगाई थी कि जानवर है? कदे इसने नू कोन्या सोची, अक उसने पहला कितने दुख भोग रखे थे। तन्ने न्यू बेरा है, किन हालातां में तो आई थी वा, अर किन हालातां में तो उसने मैं ल्याई थी। वो तो कुआं में तै लिकड़ के हाँ भर ली, नहीं तो कौन आ जाए इसके? कुआं में तै लिकड़ के ना जेरा में पड़ी थी वा तई बात। भाभी, आगे किसी प्रकार का दुख कोनी होण दूं, ना मैं उसने किम्मे कहूँ, वा के किम्मे करी और किम्मे ना। अरे दुखी तो जद होगी, जद वो आओगी, अगली साफ नाटगी, नहीं मैं कोन जानती। ठीक है बेटा, रह गया ना रंडा ही, बढ़िया रह। चोरी तो चला जाएगा, पर चारी तो कोन जाएगा। भाभी, कान पकड़ के ना गलती मानो हो। ये भी कल आ जाओ, आगे शिकायत आ जाएगी ना कि मैंने हाँ, जिंदा देख ले। अरे फिर डिम्पल रोटी मांगेगा। और फिर मैं मेरे तीनों को आजा बाहर बाबू, बाड़े में रोटी आ जाएंगी। ओ बाबू, मैं तो राजी हो गया, सही हो गया इसी। ओ बाबू, मैं गूंगा बन के रह लूंगा, पर ये भी मेरी बहू ल्या दो रे। अरे ओ बोली पूछे, तू इसा गूंगा पहले बनकर रह जांदा तो ढूंढे नहीं बस जांदा बेटा। क्यों म्हारे लत्ते पड़वावे है इबे? तेरा कोई भरोसा कोनी, तड़का का फिर तू न्यू कह देगा फलाना का बड़गी। मामा बाहर लान सका दिया था। बात सुन मेरी बेटा, पति पत्नी का रिश्ता विश्वास का हो है। तन्ने उस पर विश्वास है ना, कोई नहीं खा सकता उसने। विश्वास कड़ा शक था। भाई, यो शक भी विश्वास भी खत्म कर दूंगा, कुछ नहीं कहूंगा। जिस तरह वहां रहोगी ना, नो रही जागी। तम कहोगे ना खुला मुंह रख ले, तो खुला मुंह। और जब तम पैंट बुशर्ट में कहोगे, तो वह भी थारी मान लूंगा। जिस तरह तम कहोगे, बस ये भी कल आ दो। मान जाएगा ना? लकीर काट। हाँ? लकीर काट। लकीर काट दी भाई। ठीक सै। ठीक सै। बात कर लूंगा। कितना गई वा, बात क्यों कर ले गाड़े सै? ना, ना, ए। गलती मान लो। ना, ना, ए। ले, या आ गई तेरी नैना। स्याणे, मैं तेरा तो गलती मानू हूँ, जो मैंने तेरे ते अच्छा बुरा कहा, तेरे पैर पकड़ू, आगे कोनी कहूंगा। जी बीबी, सुधर जाओगे ना, तो कोई बात कोन्या। अरे मैं इतनी पागल कोन्या जो मेरे माँ बाप की इज्जत पर दाग लगाऊंगी। और आज तो माँ बाप ने नाटक ही करया था, जब थमने फिर ते इसी हरकत करी ना, तो मैं सच में छोड़ के चली जाऊंगी थमने। ना, आगे किम्मे कोनी कहूंगा। बाबू, मेरे समझ में आएगी, मैं सारे तने माफी मांगू हूँ। चोखा, समझ में तो आई इसके। ठीक सही। कीड़ा इसा हो बेटा, बसे बसाए घर ना पाड़ दे। माँ, चाय बना ले। हाँ, बना ले। भाभी, कॉफी बना लिए। ये तो राजी हो गया। पिस्ता बनवा दूं तो। इस तै बनवा दे भाभी, मर्जी थारी है। ठीक सै बेटा, अपणा घर बसा ले सुख शांति तै, अर यो शक का कीड़ा काढ दे दिमाग म्ह तै। कती खत्म माँ।